थँक्यू माताजी म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक हे अवकाश दिलेल्याक भागवत पुराण कोंकणी टिमाचे हे आयोजित झालेले हे प्रोग्रामान म्हाका अ, हे सेवे दिलेल्याक धन्यवाद माताजी. आणि तुम्ही इंट्रोडक्शन दिलेलं तुम्ही ते सांगलेला आशीर्वाद म्हणून आम्ही अस्वीकार करून घेता. आणि हे स्टार्ट हे आज अ फोर्ट विदिन द सी फोर्थ सिटी विदिन द सी आम्ही हे स्टार्ट हे टॉपिका ಬಗ್ಗೆ उलोवचें तशें कॅन 10th कॅन्टोन तसनी हे श्रीमद भागवतमान बरयलेलं आसा. सो हे स्टार्ट करचे पयलीं हांव म्हजे गुरु आणि हे ऑपॉर्च्युनिटी दिलेले सगळे तुम्ही वैष्णवाक असणे मागेले नमन सांगून स्टार्ट करता. हांव एक पीपीटी शेअर करता. हे दिसतं की माताजी एक पीपीटी हरे हरे कृष्ण थँक्यू माताजी. सो हे दशवे स्कंदान दशिले हे फोर्थ सिटी विदिन द सी म्हणस जो एक दुर्ग एक समुद्र मधीन दशिले असणे एक दुर्ग बगे सांगता सात. सो अख्खे कोण आम्ही हांग सगळे पूर्वले लोक सगळे आता ऑलरेडी गोत आसा म्हापशें कसं जाता आसा मुखार कशें जाता आसा म्हण हे सगळे तुम्ही ऐकलेले आसा. एक स्थान गेस सांग करचे घेत की कोण हे फोर्ट सिटी विदिन द सी म्हणा कसले म्हण खंयचे क्षेत्रा बगे उलयत आसात ती लोक. हरे कृष्ण. ओके. हे फोर्ट सिटी विदिन द सी म्हळ्यार एक समुद्रा मध्ये असणे एक किले किले म्हणजे ताजे बगे उलयत आसात ताजे ते कसले द्वारका द्वारका बगे हांगा सांगत आसात आमकां. मागीर आणि हे द्वारका हेजेचे क्रिएशन अंतसने निर्माण अंतसने कोण कोणाल हात आसा कसले ताजेचे रिजन आसा हे टॉपिकाचे हे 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 प्रेझेंटेशन जाऊ हे हाजेचे कसले म्हणतात हे प्रवचनाचे रिझन तेच आसा. सो सो मथुरान कसले मथुरान तसने कृष्ण आशिल्लो. कृष्णा कसने जरासंध म्हळ्यार कोण कृष्णाला आणि जरासंध तांगे बरोबर वॉर जालेले सगळे लोकांना ऐकलं वरका जरासंध म्हळ्यार कोण कोण तरी अनम्यूट करून सांगतात कृष्णा कसल्याक ताचे राग आसा. कृष्णा कृष्णाचे राग कसल्याक जरासंधाक. येस माताजी. हरे कृष्ण. येस माताजी. जय हरे माताजी. हरे कृष्ण माताजी दंडवत हाँ, प्रणाम. धन्यवाद प्रणाम माताजी. कंसालो हम्म. मामदव जरासन. हरी बोल माताजी. वेरी नाइस. थैंक यू हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. सो कंसाले माव कृष्ण कंसाल दोन बायल आशिल्ले आस्ती आणि प्राप्ती म्हणून. ते दोघं लोकांनी कंसा वध तसे जरासंधाक वचून सांगले असे श्री कृष्णानसने तांगे गोवाक मान उडयले म्हणून. त्याच्यानंतर जरासंधाकसने इतलं राग येईल की कृष्ण जरासंध सांगते की जरासंध कंसाल माव उरक म्हळ्यार जरासंध कितलं व्हड पर्सनॅलिटी उरक. सो जरासंध सांगता की ओके अकस्मात कृष्णा नसी करलेलं असल्यार कृष्णाला आणि जाऊ यदुवंशाक असणे हांवें हे भूमीचे नष्ट करून काढता म्हण तो प्रतिज्ञा घेता. सो मागीर ते कसं करता 17 टाइम्स एक टाइम नाही दोन टाइम नाही तीन टाइम नाही 17 टाइम्स बॅक टू बॅक असणे कृष्णाचेर असणे आक्रमण करता काही मथुरात.
जाल्यार 17 टायम्स कृष्ण असणे मथुरा जरासंधाले सगळे सैन्याक हे कसले मान उडोवन जो परास्त करनासने जरासंधाक परास्त करनासने वापस पेटत उरता. तसल्या करता तशी जाल्यार म्हणजे जरासंध पदे पदे असणे कृष्णान कसले एक पण कर मान उडोवं तशी जरासंधाक कळना. कृष्णा पदे पदे तांकां वापस हाडयतच. आणि कसला जरासंध आणि सगळे लोक कोण कोण दुष्ट असतात ते जे भूमीर असणे तांकां सगळे गॅदर कर एक तरेचे हे जरासंधान एक सेवे करले हे जगतांत कितले कितले दैत्य लोक आशिल्ले जे दुष्ट लोक आशिल्ले तांकां सगळे एक कडे हाड नसने कृष्णाक हाड दिले. कृष्णान तांकां सगळे लोकांक मान उडले. तस तऱ्या तशी असणे जरासंधान असणे 17 टायम्स एक टाइम नाही 17 टायम्स असणे बॅक टू बॅक असणे कृष्णाक असणे अटॅक केले. मागीर असणे हे एकच चलतच आशिल्ले 18th टाइम तांणी अटॅक करची योजना केली. त्या टायमारच असणे काल्यवना म्हण एक यवनाचे राजा तो असणे तांणी कस करले 3 कोटी 3 कोटी सैनिक 3 कोटी 30 कोटी 30 कोटी सैनिक असणे 10 मिलियन हा ती सैनिकाक घेऊन वचून असणे काल्यवनाक असणे काल्यवन असणे ते हांगा एक कडे जरासंध अटॅक करत असा हांगा एक कडे काल्यवन अटॅक करत असत. दोघू लोक असतात न्ही कृष्णाक असणे कृष्णाले किंगडमाक अटॅक करतात. कृष्णा आणि काल्यवन कसे आयलो कसा आयलो जरासंधाक तरी द्वेष असा कृष्णा बरोबर कंसाक मान उडयले म्हण द्वेष आशिल्लो. जाल्यार काल्यवनाक म्हण असणे तो गर्ग ऋषीले डिसेंडंट म्हळ्यार तागेले वंशादी झालेले गार्ग्य म्हण एक ब्राह्मण आले पुत्र तो गार्ग असणे मस्त अशें ताका चोल्डा जालना जालेल्याक की ताका असणे यदुवंश लोकान असणे ताका हियाळशिल्ले उरतात एक इन्सल्ट केले उरतात. त्याच्या रागांत असणे तो मस्त वर्ष तप करनसने महादेव शिवाले तपस्या करनसने मग असले पुत्र दीक शिवा की तगेले गरजांत असणे टेरर उरक टेरर म्हळ्यार आतंक हे जोका आणि ताका कोणू पराजित करचे साध्य ना तसले एक पुत्र दी म्हाका म्हण असणे काल्यवनाक असणे सॉरी गर्ग्य ब्राह्मणान मागले उरता. तेन्ना तो वापस येतरी मागीर शिवा महादेवान ताका आशीर्वाद दिलेल्याक असणे काल्यवना म्हण एक पुत्र जन्माक येता. हे काल्यवनाक असणे अहंकार उरता कसं कंचे तो युद्धाक गेला इंद्राकडे वरी सोडला तसले कंचे युद्धाक गेल्यावर असणे तो जिंकून येता उरता. तेन्ना असणे काल्यवनाक असणे विचार एक नारद मुनीक विचारत के मग सगळे लोकांकडे जिंकून येयला हे भूमींत असणे स्ट्रॉंगेस्ट जो मस्त शक्तिवान झालेले राजा कोण जो राज्य कंच असा म्हणजे त्यांना असणे यादवास असणे जगताची मस्त स्ट्रॉंगेस्ट राज म्हणून सांगितलं. म्हणून नारद मुनी तसे सांगलेले काले म्हणाक असणे त्यांना मातंतात की बाका कृष्णा कशी तरी कन हारोका पण ते तागेले इगो बूस्ट जाता उरता तेजे खातीर तागेले अहंकार आणि हे जाता की अरे आता हांव स्ट्रॉंगेस्ट तेजे खातीर असणे तो हांग एक कडेच्यान अटॅक करता जरासंध ताका द्वेषा निमते आनी एक कडे 18नी बारी 18th टाइम तो अटॅक करता. हे दोनों अटॅकांत असणे कृष्णा कस करता आता अकस्मात असणे हांवें कृष्णाल फर्स्ट असने कृष्णा कसल्या फर्स्ट इम्पोर्टंट कस कृष्णाले आपणाल भक्ताक जाऊ आपणाले भक्ताक असने जाऊ आपणाल संबंध कसने वांचूचे कृष्णाल फर्स्ट प्रियोरिटी. सो कृष्णान हे सगळे आतंक पडोन असणे जो दोन कडे लोक आहेत आणि कृष्णान कस केले म्हाका आता कसे बलरामा बरोबर डिस्कस करता की बलराम दादा आम्ही हे कशी तरी कर नसणे कृष्णा कसने हे कसले अकस्मात जरासंध आम्ही मारचेक गेल्यारच नाही सॉरी काल्यवना बरोबर फाईट केल्यारच नाही जरासंध येऊन आम्ही कोणतरी एक रिलेटिव्ह कसने जो आमगेले संबंधिक कसने कस तरी करल्यार जो ताका किडनॅप करल्यार ते आमकां आणि त्रास आणि हंग अकस्मात हे विंगड करल्यार काल्यवनान कस करल्यार तरी त्रास. सो आम्ही कस करता आता दोनांत असणे आम्ही येता आमगेली यदुकुलाक असणे वांचो कर ताचे खातीर असणे आम्ही एक सिटी बांधकाम हे डिस्कस करनासले कृष्ण असणे समुद्रामध्ये
कशी आयलंडर आम्ही बांधतात नाही, कृष्णानच नाही आयलंड ना आशिले द्वारका तैस तैस क्रिएट करके विश्वकर्मा नसने आशिले. विश्वकर्मा म्हणजे स्वर्गाचे आर्किटेक्ट जाऊ इंजिनियर म्हणून मी तुम्ही सांगेन. सो तागेल इंटेलिजन्सकिंत मस्त दीर्घ झालेली इंटेलिजन्स अंतच नाही तागेले कृष्णा सिटी बिल्ड झाले के ते सगळे पॉवर असेल के मागीर कमर्शियल स्ट्रीट्स आशिल्ले मागीर गार्डन जावं मागीर सगळे सगळे तागेले येदुकुलाचे सगळे लोकांक रूम्स पॅलेसीस सगळे बांधले नाशिल्ले प्लस आणि सब्जेक्ट्स म्हळ्यार प्रजे लोकांक वरी घर बीर बांधले नाशिल्ले तितले ते तसले रितीन असणे कृष्णान असणे बरे करून द्वारकांत असणे हे करले द्वारका बांधले के मागीर असणे यदुकुलाचे लोकांक असणे सगळे लोकांक असणे ते मिस्टिकली म्हळ्यार मना थ्रूच ट्रान्सफर केले तांकां फिजिकली व्हरना ती तागेले मिस्टिक पॉवर जावं कृष्णाले दैविक पॉवरा थ्रू न्ही तांकां इमिडिएटली थंयच्यान ती लोक टेलिपोर्ट जावन थंय गेले द्वारकाक मथुराचे द्वारकाक पाठोवन दिले तांकां मागीर द्वारकांत असणे व्हड सेलिब्रेशन जाता तातूंत असणे इंद्र इंद्र आणि सगळे देवता इंद्रानसने तांकां पारिजात फ्लावर दितके फ्लावर फ्लावर दिता सॉरी झाड दिता पारिजाताचे झाड दिता मागीर अशी सगळे लोक असते तांगेल तांगेल उच्च उच्च जावचे जावं तांगेल श्रेष्ठ वायुदेवान असणे एक अश्व दिलके ते अश्व मनाचे स्पिडान धांवत आशिल्ले असले हे दिले आणि कुबेरान तागेले अष्ट संपत्ती दिले मागीर अशी करून सगळे लोकांना आपणाला जॉब सगळे आपणाकडे असे बरे असे बरे गिफ्ट असणे जाऊ प्रेझेंट असणे कृष्णा हे हाऊस वार्मिंग म्हणत तशी तेगेले ग्रह प्रवेश जाऊ हे द्वारका प्रवेशाक असणे गिफ्ट म्हण दिले मागीर असणे हगू यादव सगळे जाल तशी हे सगळे वयरचे पेटल्स गुणकान सगळे जाल तशेंच न्ही हगू कृष्णान आपणाले सब्जेक्ट्स जाऊ आपणाले प्रजे लोकांक वरी थंय शिफ्ट केले मनाचे दिव्य शक्ती मागीर त्याच्या नंतर असणे कसले हे सगळे झाले कृष्णाला आता सगळे असा राज्य असा जो सगळे यादव आजा कसले सगळे तांगेल घर असा सगळे असा कृष्णा एकलो बलरामा बरोबर असणे वापस येता ओके बरे हांग बरे येता रिप्रेझेंटेशन ओनली कृष्णाले कृष्णा आता काल्यवनाक एक एक डील करता काल्यवनाक असणे मानुडोवचे असं कृष्णाक आता सो कृष्णा अनआर्म्ड म्हणजे कसले शस्त्र नासतना येता मथुराक वापस येवन असणे मागीर कृष्णाक पळयल तशी असणे कृष्णाल असणे चतुर्भुजा रूपांत कृष्णा थंय राबले उरता चतुर्भुजा रूपांत असणे कसले हे ना कसले क्षत्र ना तैले कृष्ण कंचे एक सुदर्शन चक्र ना की कसले ना सो जलावरीसने काल्यावनासने कृष्णाक पळत तशेंच न्ही तगे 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 कडे धांवन वता क्वेश्चन कशी तरी फायट कर कृष्णाक फायट कर जिंका म्हण मागीर कृष्णा असणे एव्हरी टाइम कृष्णा कडे धांवता कृष्णा आणि धांवन मुखार धांवन वता अशी कर्ण कर्ण असणे कृष्णा असणे काल्यवनाक असणे एक गुहे घेवन येता ते गुहेंत असणे मुचुकुंद राजा म्हण असणे एक राजा तो त्रेतायुगांत आशिल्लो एकलो राजा आशिल्लो मुचकुंद राजा नसणे एक कालाक असणे एक त्रेतायुगांत असणे असुराजन नसणे कृष्णा कोणाक देवताचाक असणे हारले उरता ते टायमार असणे मुचकुंद राजाले हेल्प मुचकुंद राजा म्हणा तेगेले पुण्य आणि तो अमरीश महाराजाले संबंध उरता सो तशी तिथले तगेले श्रेष्ठ हे उरता कसे आणि तो हे उरता म्हणत तो योद्धा बरे योद्धा उरता तो ताजे निमती असणे तो कृष्ण काल तो त्रेतायुगाचे नसणे त्रेतायुगाचो एक महापुरुष उरता योद्धा उरता क्षत्रिय उरता तो तई निदले उरता तो तसले त्या राजा कसने कडे धावून होतो कृष्ण आता कृष्णा कसने कृष्णाकडे धावता धावता असणे कोण कंच कृष्णाक असणे यशोदा मैया सोड नसणे कोण धरचेक जाल ना देवर कृष्णाले
प्रीतीन मात्र दर्शक झाले. कृष्णाक असणे कितली की योगीज असत नाही आपणाले मनाचे पावरान हांगा तंगा वतल योगीज असणे दर्शे जाणा कृष्णाक. तसले कृष्णाक असणे तो जंप कर धावून बिवून कशी तरी कर नसणे कृष्णाक दर्शक होता. मागीर ते केवान दुचे पडून असणे कृष्णाक तगेल तगेल मागशे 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 वता. आणि वत्तानाच असणे पळयत की कोणकी निदला ಹಂಗ ಕೃಷ್ಣ ಸಂಕ काले म्हणा सांगत की हंग तू आव तुगर मागशन मागशन धावून धावून येऊन हांव मग शत्रुवर सगळे मगे वेपन सगळे सोडून नाही लाव तिथलं ऊर नाव तुगे बरो अनआर्म्ड जो कसले हे नासतात कसले कसले शस्त्र नासतात जो वेपन्स नासतात हांव तो बरो फायट करून तू हारो का म्हणायला तू हांग येऊन निदला पळय कशी एक संन्यासी वार जो एक क्षेत्रवाद म्हणून सांगता ह्याच्याकिंत पहिली धावतो तो आणि कृष्णाक इन्सल्ट केलं होतं की तू गे तुका हो स्ट्रॉंगेस्ट म्हणतात ह्या जगतांत आणि तू एक हेडी वार तू हंगा तंगा विदाउट कसले धैर्य नासताना एक कडे येऊन बरोबर फाईट करचे धैर्य नासताना तू धावतोस पळे म्हण कृष्णाक इन्सल्ट करता कृष्णा ते ऐकून कृष्णाक होत कोण तो कसी ता गेले म्हण हांगाच्यान आमी अर्थ करून घेवका आमी केन्ना कोण तरी आमकां कस तरी म्हणल्यार असले ते सत्य आसकी ना म्हणून आमी आमी एनालायज करून घेवका आणि त्याच्या वेळी रिॲक्ट करता आमी कृष्णाक होत आसा तो तो हेडी नाही जो तागे तो आशिलान शक्तिमान म्हणून ते प्रूव्ह करता बसलो ना तो मुखार गेलो आणि तागे काम कसलेशें तेगाचे गेलो तो वचून न्हिदता ते तो न्हिदना तो भितर वचून सोदता आणि हांगा मुचकुंद राजा कसले तो हे मुचकुंद राजा न्हिदलेलो उरता ताका कसले आतां भायरच्यान भितर केव्हा भितर आयले तशें तितले लायट उरना सो मुचकुंद राजा कसले तशी पडलेले न्हिदलेले कडे पळोवन तो कृष्णाच म्हणून ताका लात मारून सुट्टा काल्यवणान मारलेला आता कसले तो फुल्ल गाढ न्हिदेंत उरता तो त्रेतायुगान न्हिदले उरता त्रेतायुगाच्यान असणे द्वापर युगावरी न्हिदलेलो उरता असले मनुष्याक असणे तो लात मारन पूर्ती युगाक न्हिदलेले मनशाक असणे तो लात मारता तशी तो फुल डीप न्हिदेंत उरता तो रागान उठून ताका पळयता आणि तो भस्म जावन काल्यवण थंयच बंद जावन वता. सो हे मुचकुंद राजा आसा मुचकुंद राजा असणे आता मुचकुंद राजाले असणे पयलीचे स्टोरी आसा. ओके सो मुचकुंद राजान असणे एक मागीर मागीर न्हिदून उठले तशी हे जाता मागीर काल्यवना मन गेले तशें असणे तो कृष्णाकडे पळयता कृष्णाकडे पळयता कृष्णान चतुर्भुज रुपांत उरता ताका पळयता हांगा कृष्णान असणे कसल्याय कसी मान उडयले मुचकुंद सॉरी काल्यवनाक जाल्यार काल्यवनाक असणे लॉर्ड शिवान असणे अनबिटेबल म्हळ्यार ताका पराजित करचे का जाना म्हण असणे आता बापसूक आशीर्वाद दिले ते आशीर्वाद वांचून दवरचे कसणे ताका बरे मान उडयले ताका पराजित करना कसले करना सो ते एक जाले आणि मुचकुंद राजा कसणे एक आनी वर मेळ्ळे उरता देवतासा कडेन तो मुचकुंद राजान असणे त्रेता युगांत असणे तांकां रक्षण दिले उरता तांगेले इंद्र आणि तांगेले लोक असणे वचून असणे ताका मुचकुंद राजा कडेच्यान आश्रय मागतात मुचकुंद राजा तांगेले बायलेक चोरडांक सगळे सांगून राज्याक सांगून की हांव थोडे दिवसान वापस येता तांगे आणि थोडे दिवस तो खेळ थंय हे करता कसले एक वर्ष असणे थंय तांकां प्रोटेक्शन दिता कोणाक देवता आसात आणि त्यांना कार्तिकेय जन्म जाता तशी कार्तिक केन्ना मिलिटरीचे सेनापती जाता पळय तेन्ना असणे मुचकुंद राजाक असणे इंद्रदेव सांगतात की आता तुम्ही मस्त आमकां इतल्या वर्षाच्यान आमकां तुम्ही आमकां सपोर्ट करला जेव्हा आमकां प्रोटेक्शन दिला आता तुम्ही तुमगे लाईफ जिवसूचे वचात म्हणून तेन्ना तो वतान असणे ताका सांगतात तुम्ही एक वर्ष हांग काडला तुम्ही एक वर्ष म्हळ्यार असणे हांगाचे एक 365 आमगे 365 डेज म्हणतात न्ही तशी 365 इयर्स जाला तुमगेले थंयचे जगताचे तुमगेले जगताचे कृष्ण आमगे देवलोकाचे एक दिवस म्हळ्यार आमगेले पृथ्वीचे एक वर्ष तेजे खातीर आमी युगादी सेलिब्रेट करतात न्ही एवरीडे युगादी म्हळ्यार थंयचे ब्रह्ममुहूर्त आमगेले युगादी म्हळ्यार थंयचे ब्रह्ममुहूर्त सो ते सांगून असणे
मुचकुंद राजा सांगता तुमगेले बायल चोळडा आणि सगळे लोक कोण कोण कस कस सगळे लोक असणे आता जगतांत ना ते हेतून ना. सो ते आयकल तशें असणे मुचकुंद राजाक असणे इतले बेजार जाता आणि तांकां तांकां विचारता देवता लोक सांगतात कस हे तुम्ही इतलं प्रोटेक्शन केला आमकां कस तरी आशीर्वाद दिवचे असल्यार आमी सांगतात कस तरी भून जेवता म्हाका मस्त न्हीद न्हिदचे आसा तेजे खातीर न्ही म्हाका बरे न्हिदचेक म्हाका आशीर्वाद दियात आणि म्हाका कोण तरी उठयल्यार ताका हांव भस्म करून काडचे इतली शक्ती दी ते सांगूनच न्ही तो एक केवाक वचून न्हिदून जाता. सो हांगा येवन काल्यावान येवन ताका लात मारून तो भस्म जावन वता. सो दोन बून तांणी कृष्णान असणे आपल्या इंटेलिजन्सा थ्रू हे करले बून साबीत करले. मागीर आता मुचकुंद राजान आमी हे सगळे पळय आयकला की कशी तो किंग ऑफ मदंता आशिल्लो आणि कृष्ण त्रेता युगांत असणे देवता लोकांक तांणी कशी रक्षणे करले मागीर कशी ताका अनइंटरप्टेड विदाउट नीड अनइंटरप्टेड स्लीप अनइंटरप्टेड म्हळ्यार खंयचे न्हिदान डीप स्लीप म्हणटात पळय तशी एक युगावर एक न्हीद उरतो. सो तसले एक आशीर्वाद मेळनास न्ही मागीर न्ही कोण तरी आशीर्वाद ओपन करला ताका काल्यावणान निमती ताका डिस्टर्ब जाले आनी तो मन गेलो. आता कृष्णा हे चल तशेंच न्ही तूं थंय सायडाक कृष्णाक पळयता कृष्णा कशी अपेर करता कृष्णाक चतुर्भुज रुपांत दिसता कृष्णा आणि कृष्णान वैजंती माला घातला तिलक घातला आणि मस्त सगळे ऑर्नामेंट्स घातला. कृष्णान रूप पळोवन असणे तो पुरो विचलित जाता असी कितलं सुंदर आसा हो की सूर्यदेव की चंद्रदेव की मागीर तो म्हणटा हांव सगळे लोकांक पळयला जाल्यार इतले इतले तेजस्वी कोणू ना. मागीर असणे तो अनलायज करता करता कृष्णाक हे विचारतात तुम्ही सूर्यदेव की तुम्ही कोण कंच जगराज मागीर असणे मागीर आपणच आन्सर वर येना कृष्णाला मागीर हागूर आपणच सांगता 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 तुम्ही म्हाका दिसता तुम्ही हे जगताचे सूत्रधारी जाऊ तुम्ही मागेले हे जगताचे कस म्हणतात सोर्स जालेले विष्णूवर दिसता तुम्ही सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे जो तुम्ही भगवंत स्वयं भगवंत वा दिसता म्हाका म्हण एकदा तुमगे बगे कस तरी सांगात म्हणून कृष्ण असे तांगे बगे सगळे सांगता हांव कशी यदुकुलन ब्रह्मान म्हाका आपणाले प्रेयर्स प्रार्थना निमती म्हाका हे जगतांत आपयले आणि हांव यदुकुलांत असणे जन्माक आयले आणि आता हे सगळे सांगता हांग बरी गजाल स्टोरी कशी कालियावना कशी तुगे थ्रू मान उडयले सगळे आणि तुम्ही न्हू आणि तुमगे तुम्ही केन्ना त्रेता युगांत आसा कशी भक्ती करताले आणि म्हाका मेळचे तुमकां खूब इच्छा आशिल्ले डिझायर आशिल्ले ते हांवें इच्छा मागोत आशिल्ले म्हण हांव तुमकां येवन हे मर्सी जावं हे दये करला तुमगेचे मुचकुंद महाराजाक सांगता कृष्णा मागीर हे सांगूनच न्ही मागीर सांगतात कृष्णा मागीर सांगतात कस तरी तुमकां जावंक जाल्यार मुचकुंद महाराज सांगतात कस तरी तुमकां जावंक जाल्यार सांगात म्हण कृष्णा मुचकुंद महाराज सांगतात. मुचकुंद महाराज सांगतात की तुमकां पळयलें तशें एक तरी म्हाका संबंध ना कसलें ना जाल्यार मागेले हातून मस्त अनर्थ आसात. मागेले 6 एनिमीज ऑफ ह्युमन बींग 6 एनिमीज ऑफ ह्युमन बींग म्हळ्यार काम क्रोध काम म्हळ्यार लस्ट क्रोध म्हळ्यार अँगर लस्ट सर काम क्रोध मद म्हळ्यार इगो अँड देन मोह मागीर अटॅचमेंट अँड देन मत्सर जेलसी 6 काम क्रोध हा हे एक मिनिट सो ते 6 अनर्थाच मागेल्यान आसा ताजे निमती मागेल खंयचे मागेल हांव इतलें न्हिदून उठल्या वरी मागेल मन समाधानांत ना. सो म्हाका कशी तरी करून म्हाका हे भक्तीन तुमगेले धामाक वचचे आसा जो तुमगेल प्राप्ती करचे आसा म्हण कृष्णा सांगता तुम्ही तपस्या कर नसने आपणाले सिन्स जो आपणाले पाप सगळे नष्ट करात आणि नेक्स्ट जन्मांत असणे तुम्ही एक ब्राह्मण रूपान जन्माक येतले आणि ताजे नंतर ते जन्माचे तुम्ही मागेले धामाक येतले म्हण कृष्ण मुचकुंद महाराजाक सांगून वतात. मागीर मुचकुंद महाराज असणे ते गाव ते सगळे ते केव जो ते गुहेच्यान भायर पडले तशेंच न्ही मुचकुंद महाराज असणे सो आमी हे पिक्चर पळयल्यार असणे मुचकुंद महाराज व्हड आसा आणि कृष्ण ल्हान आसा
तसल्याक म्हणत नाही त्रेता युगांत असणे सगळे लोकांले हाईट चढ अशी मग कशी कशी युग कमी जाता वलगे पळय द्वापर युगांत तर ते कृष्ण सगळे लोकांना हाईट सान असं सो तो त्रेता युगाचे मनुष्य तो त्रेता युगाचे नसणे तो तसले मनुष्यच नाही केवाचे जो गुहेच्यान बाहेर पडत तसेच थंयचे थंय आशिल्ले एनिमल्स जाव पक्षीಗಳು ट्रीज सगळे ते सगळे पळून ते भितात ताका पळोवन मग तो हगूर हगूर वचून असणे मदंता सॉरी तो बद्रिकाश्रमाकडे वचून बद्रिकाश्रमाकडे वचून म्हळ्यार नरनारायणाक हे असत थंय ते आश्रमाक वचून आपणाले तपस्या कंटिन्यू करतात मागीर तांगेली स्पिरिच्युअल जर्नी सर चलतात मागीर ताजे नंतर हे चल तशें आसना आतां काल्यावणाक तरी मान उडयले कृष्ण आतां येवची आमी जरासंधान जरासंधान कस करले कृष्णान न्ही मथुरा आणि कृष्ण जरासंधाकच न्ही वापस मथुरांत आयले कृष्ण आणि काल्यवनानच न्ही 3 कोटी हे कसले आर्मी हाडले तेगे बरोबर जो सैन्य हाडले तांकां सगळेच न्ही बेर हँडेड मान उडयले खंयचे आर्म हे ना कसले शस्त्र ना अस्त्र ना कसले अशें नासतना मान उडयले मागीर असं त्याच्या नंतर जरासंधान असणे हे झालं तशी अटॅक करली 23 औशोनी औशोहिनी डिव्हिजन्स जो त्याच्या आर्मीचे एक औशोनी म्हणा कितले 1,00,000 1,09,350 सैनिक मागीर अश्व कितले 65,610 अश्व 21,870 चॅरियट आणि 21,807 अश्व हे हाती हे सगळे एक कसं वन असले 23 तिथले सगळे लोक तिथले लोकांक घेऊन असते पहिली तांणी ऑलरेडी असले तिथली की अश्वनी घेऊन असणे तांणी ऑलरेडी अटॅक केले ते सगळे पहिली कृष्णान तांकां मान उडयला जाल्यार बरी असनी आणि कलेक्ट करून हाड नसनी कृष्णाक जरासंधासनी ताका अटॅक करता कृष्णा हे सगळे पळोवन आता कृष्णान हे ना कसले ऑलरेडी तांणी 18 टाइम्स ताका आतां अटॅक कृष्णा कृष्णाला आतां प्लॅन बीन स्ट्रॅटेजी सो कृष्ण आणि बलराम ते पळोवन असणे थंयच्यान धांवन गेल्यावर खातात आणि देन हे सगळे जरासंध पळयतात दोग लोक इतले सगळे अंतून असणे दोग लोक धांवतात तो धावून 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 असणे ते गेले असणे तो प्रवर्षना माउंटन जाऊ प्रवर्षना कसले माउंटेन कसं होता ते आशिल्ल्यान त्या टायमारच नाही लागी असताना मस्त होड होड जेवू मस्त म्हळ्यार आमगे सांसान हे नाही ते माउंटन्स नाही ते ताजेची हाईटच होड आसा आणि हाईट जेव विड्थ जेव ते सगळे होड आशिल्ले जरासंधान कसले हे सगळे सैन्य बीन सगळे घेऊन वचून असले ते पळयला प्रवर्षना माउंटेन कृष्णा वचून सोडले तितले पळयला ते चढ तशील पळयला आता कृष्णाक थंय सगळे सैन्याक हेल्पाक असले सोदतात ती हांगा तांगा ते फुल माउंटेनान सोदतात तितले व्हड माउंटेनाच्यान सोदून मेळना मग तशी असते तांणी तो कसं करता फुल माउंटनाकच उज्जो लावता सगळे कडेच्यान उज्जो लावून असणे पळयतात मागीर कृष्ण आणि बलराम असणे वयरच्यान 11 योजनाज म्हळ्यार असणे बँगलोरच्यान मैसूर वरी तितलो दूर तितलं डिस्टन्स असणे वयरच्यान तगू पडना नाही नॉर्मली ग्राउंडार धांवतात आणि थंयच्यान एस्केप करून आपलो द्वारका करतात सो केन्ना तरी नॉर्मल लोक असतात न्ही कंपेअर करतात न्ही आमकां कृष्णाक बरो आमगेर कंपेअर करतात आमी योचने करता की कृष्णान असणे कृष्ण आणि बलरामान असणे वयरच्यान असणे इतले 11 योजनास असणे तगू धांवला वरी तांकां फ्रॅक्चर जाना की कसले जाना तांकां जिवंत लोकांक तरी मडेवरी मेळना जाता तसले ती नॉर्मली ग्राउंडार राबून चमकून ती लोक द्वारका गेले सो तस तेन्ना आमी अर्थ घेवया कृष्ण आणि बलरामा बरोबर आमी केन्ना कंपेअर करचे जाणा तांगेल ती सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड उरतले आणि ते तांगेले क्षमतेची तांगेल स्ट्रेंथाच्यान आमकां स्ट्रेंथ मेळटा मागीर हे जे जरासंधान असणे ते फायर लावले कृष्णा कशी तर कृष्णान तातूंतले उज्जो लागून गेला मन गेले म्हणूनच न्ही ताका मनाक एक समाधान जालें
आणि तो पदे पदे अटॅक करची स्टॉप केले. अकस्मात ताणी पदे पदे अकस्मात तै राहणं तो मथुराचे तो वृंदावनाक अटॅक करणार ते सगळे भय उरतात कृष्ण. सो ते तागेल मनाक एक समाधान केलं की कृष्ण आणि बलराम नाम थंय आणि तो ते लोक द्वारका कशून पावले. सो हे सगळे आम्ही हे सगळे हेचे कसले हे सगळे स्टोरी जो हे सगळे लीला कृष्ण लीला म्हणतसने आम्ही हे अर्थ कंगे की कृष्णासनी आमगे लॉजिक हवा आमगे आम्ही केन आम्ही योचने करतात कशी क्रिकेट खेळताना आम्ही योचने करतात की आणि अशी मारल्या अशी चौकशीला अशी केलं तशीच असणे आम्ही एक क्रिकेटराक असणे आम्ही अर्थ क्रिकेटराक आम्ही तांक टॅक्टिक्स सांगचे जाण तशीच असणे क्रिकेट कृष्णालेसनी नटसम्राट तो ताक गोत्तसा कसलं करका आणि कसलं ना हे आमगेल वर्ल्डली लॉजिक आमगेले सान बुद्धीन तसने आम्ही विशाल जालेल इन्फिनाइट जालेल कृष्णाक आम्ही अर्थकंगेचे जाणे. सो कृष्णान हांगा दोन कडे हांगा रणछोड म्हणतात कृष्णाक रणछोड म्हळ्यार पूण कृष्णाले कृष्ण वॉर झोन जो वॉराचे नसणे धावून गेले मनुष्य म्हळ्यार एक तरह का इन्सल्ट एक क्षत्रिय खोड इन्सल्ट ते बट तेच कृष्णाक असणे ते प्रीतीन डिवोटीज असणे रणछोड म्हणत येतात. सो कंच ऍक्ट असणे वर्डली एक जगताचे मिती झालेले मनशाक असणे इन्सर्ट होते तेच कृष्णाक असणे प्रशंसे कृष्णाक चित्त चोरा जाऊ चोर बटर तीफ कसकच ना आम्ही कसकच नावां दाखयतात जाल्यार असणे तेज कृष्णालेसने प्रशंसे से कंच आमकां इन्सल्ट बी ते कृष्णान प्रशंसेक असणे प्रशंसेचे एक उत्तर जाऊ म्हणून सांगितलं. से आमकां हे अर्थ हे जग नॉर्मल लोकांक असणे हे सगळे लीला अर्थ करचे कसणे कष्ट जावत जाल्यार असणे एक डिवोटीजाक असणे हे सगळे लीला तांकां ते अर्थवरी जाता आणि ते विदाउट क्वेश्चन असत न्ही विदाउट क्वेश्चन तांगेले ते मन असणे समाधान जाले उरता आणि ते कन्विन्स जाले उरता की कृष्णा ही पर्सनॅलिटी सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे आणि कशी आमगे चोल्डा कशी धांवल्यार खेळल्यार एक एबीसीडीचे ए बरयल्यार कितले खुशी जाता तसं ते आमगेल चोल्डा तशी असणे डिवोटीजाक असणे मागेल कृष्णान कसले कलर इतलं सुंदर म्हण ते एक प्रीत तांगेल बाय डिफॉल्ट प्रीत उरता कसे आम कृष्ण आमगेल चोल्डा बाय डिफॉल्ट प्रीत उरता पळय नॉर्मल हासल्यार असे गळ असे करल्या बरे आमी आमगेल चोल्डा अरे पळय कशी बरे कन करतात म्हण तशीच असणे हांगा डिवोटीजाक असणे कृष्णाने असणे सांचे सान ऍक्ट यशोदा मैयन असणे कमरेक बांधलेले लिलेवरी ती लोक रिलीज करतात आणि हांगा जरासंधान कडेच्यान धांवन असणे जरासंधाकडे धांवन असणे रणछोड मळेल असणे ते टॅग वरी लावतात असणे कृष्णाक ती लोक प्रीत करतात. सो केन्ना आमी प्रीत करतात पळय ते मनुष्य असणे मस्त प्रीत आणि हे सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हो सगळे जगताचे दाता तसले पर्सनॅलिटी जेव्हा तसले एक व्यक्ती कसणे आम्ही एक डिवोटी जो भक्त झालेले लोक असणे तांकां प्रितीन पळयतात तशें ते तांकां तेच मधुर दिसता आणि आमगे म्हळ्यार मगेल असले लोक जो एक नॉर्मल मनशाक असणे ते तेच थिंग स्ट्रेंज दिसता कृष्णान अशी करे तशी कृष्णा तशी करे तशी कृष्णान कस करले ते बरेच करले म्हण असणे हे ऍक्सेप्टन्स असणे ओनली भक्ता कडेच उरता जो ते लोक आणि योचने करणार तसले एक मनोभावने आम्ही डेव्हलप करून घेऊ का ते कशी जाता आमगेले तपस्या आमगेले साधने हेजे निमती जाता म्हणजे मगेले हे सांगून हांव हे क्लास एंड करता. जय श्रीला प्रभुपाद. हरे कृष्ण.